राम राम भाई सारया नै हाथ जोड़ के। थारी लाडली बाहण फेर एक बहुत बढ़िया वीडियो लेके आ गई। उसतै पहले भगवान तै कर दूं थारे खातर प्रार्थना। हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई, देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई, बात आज थोड़ी सी कड़वी है, अर हो सके थारे दिल पे भी लाग जा, पर मैं सिर्फ, मैं किसे नै ठेस नहीं पहुँचाणा चाहती, लेकिन जो असलियत है ना, जो हम सुणन लाग रहे हैं, जो हम फेस करन लाग रहे हैं, उस पर मैंने यह एक छोटी सी वीडियो बनाई है। सारे भाइयां तै रिक्वेस्ट है कि ध्यान तै सुणियो। इब न्यू कह दे हैं कि जाटां के शौक मरगे, छिद्दे जाट रह गए। जाटां का टोरा कित गया वो, जिस टोरे में जाट रह्या करते? जाटां के रिश्ते क्यों नहीं होते? जाटां नै अपना टोरा खो दिया, जाटां के ठाट भी मरगे। इब इसा ना हो, काल नै आण आळा 10 साल में, 15 साल में ये जाट किते किते पावैं। बहुत गंभीर समस्या है और बहुत ही सोचण का विषय है यो कि कितनी बड़ी बात होण लाग रही है। इब न्यू कह दे हैं, कोई हो मुंह उठा के न्यू कह दे, जाटां के रिश्ते नहीं होते। मैं भी कह दूँ, जाटां के रिश्ते होते ही नहीं। क्यों नहीं होते? क्योंकि हम अपनी बाहणां नै, बेटियां नै, बहुआं नै वो सुरक्षित माहौल तो दे ही नहीं पाते, जुणसा उननै चाहिए। भाजते के फलाणे की छोरी भाजगी, छोरी का ए दोष है वो सिर्फ? छोरी का दोष नहीं है वा छोरी भाजण का, छोरी की परवरिश जिसनै करी उसका भी दोष है। किसे माहौल में वा रह रही है, उस माहौल का भी दोष है। एकली छोरी का दोष नहीं है कि फलाणे की छोरी भाजगी और जाटां के रिश्ते नहीं होते। भाज जा हैं, लेकिन वो माहौल, जिस माहौल में हम जीण लाग रहे हैं, अपना खुद का माहौल, खुद का कल्चर, खुद की संस्कृति, खुद के संस्कार तो हमने कर दिए खत्म। अपनी जड़ हम आप काटण लाग रहे हैं और दिखावे में जीण लाग लिए। दिखावे की तो हम गठड़ी बांध रहे हैं, और जो म्हारी वो थी, जो म्हारा बैकग्राउंड था, जो म्हारी ठोस, जो म्हारी जड़ थी, उसनै हम काटण लाग रहे हैं। खुद अपने आप अपने हाथ काटण लाग रहे हैं। के म्हारे बाळक सीखेंगे उस तै, उस दिखावे की जिंदगी तै? दिखावा तो कितने दिन चाल जागा? जो जड़ होया करे ना ठोस, उस जड़ नै तो हम खुद काटण लाग रहे हैं। इज्जत कमाणा छोड़ के फालतू के दिखावे का ढिंढोरा पीटणा शुरू कर दिया। हरियाणे में भाईचारे की मिसाल दी जाया करती। आजकल भाई भाई के खून का प्यासा हो रहा है। कोर्ट की चौखट घिस जाएगी केस लड़ते लड़ते। 1 इंच जमीन खातर भाई भाई का गळा काटण लाग रहा है। धरती नून तै नून हो जाओ, भाई 14 बै मरो। अर लड़ाई में गंडास उठ जा है, मारे हैं, पीटे हैं एक दूसरे नै। कोर्टां में केस, कचहरी में नू, मतलब, जूती टूट जा है, कोर्ट की चौखट घिस जा है। फेर भी भाई भाई का खून का प्यासा होया रह है। कती वो उसनै मारण तै ही तैयार रह, अर वो उसनै मारण तै ही तैयार रह। फूटी आंख नहीं सुहांदा। आजकल कित्ते भी नजर घुमा के देख लो, जित चार भाई हैं आपस में खूंड जरूर बाजता पाओगा। कोई छिद्दा ऐसा परिवार पाओगा जित एकलास होगा। वो कहा, बंधी बुहारी तो बढ़िया हो, अर बिखरे पाछे तो सीख सीख खंड जाया करे। सिर्फ दिखावा रह गया। कोई एक आधी लाल लत्ते आली इसी आवे है, घर के बारह बाट कर दे, सारे भाइयां नै पाड़ दे दिखावे खातर कि अपना अपना हो बस, दूसरा तो चाहे गड्ढे में पड़ जाओ, कोई दिक्कत नहीं है। अपने खातर, अपने अपने के चक्कर में, अपने अपने दिखावे के चक्कर में, अपने अपने बाळकां का प्रॉपर्टी बनाण के चक्कर में कित गए जाट। कोई तो जमीन बेचण लाग रहा है अपने शौक पूरे करण खातर, गाड्डी चाहिए मनै काले शीशे आली, दो मंजिल हेली बनाणी है, ऊ मैं भी काले शीशे लुआऊंगा, पीसे कित तै ल्याऊं, एक कूण डगा दूंगा। जाटां का रुतबा आड़ै मिट गया, जो रुतबा पुराणा होया करता, उस रुतबे नै तो कोई जाणता ए कोनी। ईब रुतबा बणा रहे हैं, जमीन बेच कै नै कोठी बणा ली, जमीन बेच कै गाड्डी ले ली, जमीन बेच कै बुलेट ले ली, जमीन बेच कै हुक्के थार पै धर धर पीवै हैं, फेर बन्नो की बाट देखै हैं। तो लोग तो स्वाद लेवेंगे, लोग तो कहेंगे कि जाटां के रिश्ते नहीं होते। रियलिटी भी है या। रबड़ थोड़ी है जमीन कि बढ़ जाएगी, खींच लेंगे, बधा देंगे। 1 किल्ले में तो अगर 2 बीघे खूड बिक गे, 8 बीघे रह गे, ठेके आला भी 8 बीघे, सॉरी, 1 बीघे में तो दो बिक गे ना, और तो न्यू सोच लो, 3 बीघे रह गे, 3 बीघे के हिसाब तै ठेके आला उसके ठेका देवेगा। 2-2 बीघे, 1-1 बीघा कर कर के, कूण डगा डगा के, किल्ले में तो कुछ नहीं बचता। 2 किल्ले भी बिक जा हैं, तीन भी बेच दे हैं, सिर्फ अपने शौक पूरे करण खातर। अपणी धरती नै हम माँ कह्या करें कि धरती म्हारी माँ है। खेत नै भी हम अपनी जमीन नै अपनी माँ का दर्जा दिया करते। जब हम उसके मोल ला दे हैं, कोठी बनाण खातर, गाड्डी घोड़्यां खातर, कोठी तो ऊंची ऊंची कर ली, भीतर बैठण आले आदमियां का काळजा इतना रह गया। दिखावे के चक्कर में जो पहले आले जाट होया करते ना, वो रुतबे तै जाणे जाया करते, उनमें रुतबा होया करता, भाईचारा होया करता। भोले जाट थे, आपस में सारा मसला हल कर लिया करते। आजकल के हाई फाई हो रहे हैं, थार पै धर के होक्का पी लेंगे। इब चार जणे नू कहण आ जाएंगे, "तेरे के रुपयां की आ रही है?" ना भाई, मेरे धोरै इतने रुपये कड़ै हैं कि मैं थारे ते थार दवा दूं और तुम उस पै होक्का धर के पी लो। ठीक, याड़ै बात चल रही है अपने स्वाभिमान की। खेत, खेती म्हारा स्वाभिमान था, वो ए बेच दिया, फिर थारे धोरै के टट्टू रह गया? यो कहणा गलत नहीं होगा कि जाटां धोरै आज खक नहीं रह रहा। कहण का मतलब यू है कि सब क्याहें की कमी होगी, सिर्फ दिखावा रह गया। दिखावे का ढंढोरा पीटण लाग लिए कि फलाणे नै टैल लवा ली घर कै, तो मैं क्यों पीछे रहूं? अगर मेरे धोरै रुपये नहीं है तो कोई बात नहीं, थोड़ी ही जमीन बेच दूंगा। शौक पूरे करण खातर अपनी धरती माता बेच दी। वे शौक पूरे नहीं होते, आण आली पीढ़ी भूखी मर जा है थारी। रिश्त्यां की बाट देखें, घर तै लिकड़ण तै तैयार नहीं। किते को दो पीसे कमा ल्यावां किते तै, अधर तो पड़ेगा थारे खातर। किते तै नहीं आंता, बिना हाथ पां हलाए तो किते तै नहीं आंता। बाप दादे मर गे, हळ बाह बाह कै नै, बेट्यां नै पूली ही फूक दी किल्ले की। ये रह रहे हैं जाट। कदे सुण्या था पहले के टाइम में किसी नै धरती बेच दी? कि तो रोड़ां के नाम पर रोड़ लिकड़ गे म्हारे में तो, पीस्यां नै खा जा, चाट जा। लुगाइयां के तो सूट ए नहीं पूरे होते, लुगाइयां के तो श्रृंगार ए नहीं पूरे होते। आंते साथ सूटां आली की उधार ए नहीं उतरती, और तो के। आदमी अपने किमे तो पीण में अर किमे हवाबाजी में, वा हवाबाजी पूरी नहीं होती। छोरी अपने चलंतर करेंगी, लुगाई अपने चलंतर करेंगी, छोरे अपने चलंतर करेंगे, बाबू बैठे बैठे देखे जागा। बाबू नै भी पौआ चाहिए, सांझ नै वो भी पौए में राजी। बताओ, माहौल खराब कर लिया। जिस माहौल में हम रहण लाग रहे, वो बिल्कुल खराब कर लिया। कमी आ गई हर चीज में, रुतबे में भी, ठाठ में भी, मान सम्मान में भी, इज्जत। जाटां धोरै इब कुछ नहीं रह रहा, यू कहणा गलत नहीं होगा। पर मेरा कहणा यू है कि रह तो बहुत कुछ रहा है, कमी है सिर्फ साथ खड़े होण की, एक साथ कट्ठे होण की, कंधे तै कंधा मिलाण की। इस चीज नै कट्ठा होकै एक दूसरे का साथ देकै अपनी संस्कृति नै बचाण की, या कमी है। या कमी जब पूरी होगी, तो न्यू सोच लो, थारी संस्कृति बची रह जाएगी। जै भाई नै भाई के कंधे तै कंधा मिला लिया, जै सारयां नै हाथ मिला लिया, जै सारे कट्ठे हो गए अपणा जाट समाज नै बचाण खातर, अपणे स्वाभिमान नै बचाण खातर, अपणी संस्कृति नै बचाण खातर जै तम कट्ठे होगे, तो न्यू सोच लो बचे रहोगे। नहीं तो आण आले 15-20 साल में टोए नी पाओगे। दिमाग तै सोचियो या बात। मेरा वीडियो बनाण का मकसद यो नी है कि मैं किसे की भावना नै ठेस पहुंचाऊं या मेरी वीडियो देख के कोई दुखी हो। सिर्फ मेरा मकसद यू है, मेरी वीडियो के माध्यम तै मैं यो ए संदेश देणा चाहूँ हूँ कि भाईचारा कट्ठा करो और अपणे स्वाभिमान नै और अपणे भाईचारे नै, अपणी संस्कृति नै बचाओ, बचाण की कोशिश करो। अपणे मसले, अपणे गाम के मसले, अपणे गाम की गाम में निमटाओ। अपणी घर की, गाम की बेटी नै अपणे गाम की गाम में उसकी गेल्या अगर कोई ऊंच नीच हो रही है तो उसनै अपणे गाम की गाम में निमटाओ। क्यूँ छपण दो हो अखबार? सो एक यो फोनां नै भी सिस्टम बहुत खराब कर राख्या है। जिसा माहौल बणा दिया ना, उस माहौल में म्हारी जो बेटी जो बड़ी होवै है, वह अपणे आप नै गलत रास्ते पे, गलत दिशा में ले जा है। तो या परवरिश करण आले के ऊपर भी डिपेंड है बात कि हम बच्चे नै माहौल किसा दे रहे हैं। उननै माहौल इसा दो कि वह सुरक्षित महसूस करें। कई जगह बहुत घटिया घटिया कांड होण लाग रहे हैं। मैं तो सब तै हाथ जोड़ के या प्रार्थना करूँ हूँ कि अगर अपणा जाट समाज बचाणा है तो एक होणा पड़ेगा। कि धी बेटी किसे की भी हो, धी ए बेटी हो है वा, मानो तो। अर नहीं तो वा ए बात है, इब तो न्यू सोचै है, एकली अगर लड़की खड़ी है ना, तो उसनै मौका सोच के अर गलत कर दे हैं। लेकिन अगर कोई एकली बेटी खड़ी दिख जा ना, बेरा ना हम कित खोगे, ना रिश्ते रहे ना जमीन। जाटां का तो दौर ए खत्म होता आ गया। भाई, वीडियो बनाई है, कुछ सोच समझ के बनाई होगी। वीडियो अच्छी लागे तो भाई आगे भेज दियो। अर मेरी वीडियो तै अगर किसे नै भी जरा सी भी किसे की भावना नै ठेस पहुंची हो तो उस खातर मैं पहले ही सॉरी मांग लूँ, पहले ही माफ़ी मांग लूँ, क्योंकि भाई जाटां गेल्या या सिचुएशन हो रही है, माहौल खराब होता आ रहा है। सब तै पहले आपे नै सुधारण की जरूरत है। अगर मैं सुधरगी तो दूसरे नै, अपणे घर में जितने बंदे हैं पहले वह सुधरें, जब हम पड़ोसियां नै सुधारण की कोशिश करें। अगर हम यो कदम ठा लेंगे तो म्हारी संस्कृति बची रहेगी, नहीं तो 10-15 साल पाछे न्यू देखेंगे ना एड्डी ठा ठा के कि जाट कड़े कड़े हैं। ईब तो यूपी बिहार तै तमनै मोल की ए मिल जा है, फिर यूपी बिहार आले भी शकरी में बात करया करेंगे। थारे धोरै गेनी रहणी नी, जमीन थारे धोरै रहणी नी, 2-2, 2.5-2.5 लाख के, 5-5 लाख रुपया में बहू उठाया करेंगे। कित तै ल्याओगे, कित तै ल्याओगे? लिंगानुपात, एक छोरा होण तै के साथ ऑपरेशन करा के फैंसेबल हो जा है, मैं नहीं जामूंगी और। सही है ना, छोरे के बाहण होवेगी, ना छोरे के बुआ होवेगी, ना छोरे के दादी होवेगी, ना छोरे के काकी ताई होवेंगी। क्यां के रिश्ते समझेगा बालक? क्यूकर रिश्ते नै समझेगा? क्यूकर उसके भीतर में ममता जागेगी रिश्त्यां के बदली? नहीं जागे। जिसने रिश्ते देखे ही नहीं, वो रिश्ते क्यों निभाओगा? तो वाही बात है, ना म्हारे धोरै रिश्ते रहे, ना म्हारे धोरै जमीन रही, ना म्हारे धोरै रुतबा रह्या, ना म्हारे धोरै ठाठ बाट रहे। वीडियो बढ़िया लागे तो भाई लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लियो चैनल नै। इसी वीडियो पाण खातर चैनल नै सब्सक्राइब करो और यो गूठा तो है ना, टेक के चले जाया करो। तो भाई राम राम सारयां नै। कोई भी बात अगर बुरी लागे तो उसके लिए माफ़ी चाहूँगी। बस यो बदलता दौर इसा है कि दिखावे में ज़्यादा जीण लाग लिए हैं और जो रियलिटी है उसनै हम छोड़न लाग लिए हैं, अपनी जड़ खुद काटन लाग लिए हैं। तो भाई राम राम सारयां नै।